अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन सुपर स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग, बारूद सॉन्ग, हिट सॉन्ग, जबरदस्त सॉन्ग, खतरनाक सॉन्ग, महा खतरनाक सॉन्ग रिलीज होके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा देहाती ब्रांड। अरे हम लोग देहाती ब्रांड गाना कब तक आवता, कवना चैनल पर आता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसा निकल बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ, गाना के लिखले के बाद देहाती ब्रांड सॉन्ग के लिखले के बाद गाना के लिखला बड़न भोजपुरी के बहुत ही मशहूर, बहुत ही अच्छा राइटर कृष्णा बेदर्दी। अरे हाँ भाई, गाना के लिखला बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग वाला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे हाँ भाई, देहाती ब्रांड में गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी गाना के गैले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार सुपर स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे भाई, फीमेल सिंगर शिल्पी राज मिलकर दोनों में गाना गैले बा। बाकी गाना बतावल जाता है बहुत ही जबरदस्त, बहुत ही झकास, बहुत ही मस्त होके आला बा। बाकी तो लोग बता दी कि यहाँ वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन तो लोग के रानी एक्टर। अरे भाई, खेसारी लाल यादव और रानी एक्टर तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन। बाकी तो लोग वाला गाना के मिस मत कर लेंगे। गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही बारूद खतरनाक, महा खतरनाक गाना होके आला बा। तो लोग वाला गाना के मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग बता दी कि यहाँ वाला जौन गाना बताओ ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। अरे भाई, देहाती ब्रांड सॉन्ग जौन बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। बाकी बात कर ले कि हाँ, गाना के कब तक रिलीज कर ले तो वाला गाना के बहुत ही जल्द तो लोग के पोस्टर तो लोग के सामने आवे आला बा। अरे बोले बहुत ही जल्द आवे आला बा पोस्टर। बाकी तो लोग के वाला गाना के मिस मत कर लेंगे। गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास, बहुत ही खतरनाक होके आला बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ, गाने के लिखे बड़ा एक बार कि हाँ, खेसारी लाल वाले गाने के लिखे बड़ा कृष्णा बेदर्दी और म्यूजिक डायरेक्टर बड़ा आर्या शर्मा। बाकी गाने गए बड़ा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। बाकी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन रानी एक्टर। और भाई लोग देहाती ब्रांड गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही जबरदस्त बा, खतरनाक बा। ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। गाना के जरूर सुनिए लेकिन गाना बहुत ही बेस्ट होके आला बा। ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके वाला बा। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बन तो अच्छा से कमेंट जरूर करिए।